अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम VIP राजा। अरे हमें भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अरे हाँ अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के जौन गाना रख नथुनिया 2 फाइनली ओकर टीजर रिलीज हो चुकल बा। अरे हम सारेगामा हम भोजपुरी के यूट्यूब चैनल पे टीजर रिलीज हो चुकल बा। और वो टीजर के बात कर ले कि टीजर कैसन बा, तो टीजर बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास बा। अरे वो वीडियो क्वालिटी बहुत ही बेस्ट तो लोग नथुनिया 2 में गाना में सुने के मिली, काहे बहुत ही मस्त, बहुत ही झकास वीडियो के क्वालिटी तो लोग के देखे के मिली। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। अरे हम हमारा हो सकता कि खेसारी लाल यादव के ई वाला गाना जौन बा तो सिंगल होके अलावा, काहे कितना हम कहता कि हाँ हई आमदी गईले बा फीमेल सिंगर, हई आमदी गईले बा, लेकिन भाई हम तो लोग बता दी कि हाँ हमरा हो सकता कि हम फीमेल सिंगर होकर मतलब फीमेल सिंगर कोई नहीं होके वाला, काहे कि खेसारी लाल यादव के जब मिनी मोशन पोस्टर आयल ना ओमे नाम मेंशन करे, ना मोशन पोस्टर में मेंशन करे, ना टीजर में मेंशन करल बा नाम फीमेल सिंगर के, ना गाना में मेंशन करल गल बा। काहे कि प्रीमियम में गाना लगा दियल बा 2 दिन से और ऊ में नाम मेंशन नहीं करल गल, तो हमरा नहीं लागत कि खेसारी लाल यादव के ई वाला गाना में कोनो फीमेल सिंगर बाड़ी। कहीं भाई लोग होखियन तो लोग के एक बार चौकान मतलब चौकइहन और नाम मेंशन करिहन सारेगामा हम भोजपुरी के यूट्यूब चैनल वाले। आगे भाई लोग टीजर रिलीज हो चुकल बा सारेगामा हम भोजपुरी के यूट्यूब चैनल पे। बाकी अभी तक तो लोग नहीं खलेंगे देख ले जाके देख सकत रही। बाकी जे लोग टीजर देख ले बा कमेंट करके जरूर बताइए इनके तो लोग के टीजर कैसा लागल का। बाकी हमरा टीजर तो बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास लागल बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना रिलीज होके बा 23 तारीख यानी भाई 23 जून के 7 बजे सारेगामा हम भोजपुरी के यूट्यूब चैनल पे तो लोग गाना सुने के मिली। तो लोग गाना के मिस मत कर लें, गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास बा सारेगामा हम भोजपुरी के यूट्यूब चैनल पे रिलीज होके वाला बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। अरे भाई गाना के लिखले बड़न भोजपुरी के बहुत ही मस्त, बहुत ही अच्छा राइटर कृष्णा बेदर्दी। बाकी म्यूजिक भी तो लोग के ये वाला गाना में कृष्णा बेदर्दी के ही सुने के मिली। अरे भाई गाना भी लिखले बड़न कृष्णा बेदर्दी ही और म्यूजिक भी दिल बड़न कृष्णा बेदर्दी ही। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास, खतरनाक, महा खतरनाक गाना होकर बा जौन तो लोग गाना बहुत ही ज़्यादा पसंद आई सुने में। बाकी 23 तारीख के तो लोग रेडी रहेंगे 7 बजे सारेगामा हम भोजपुरी के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज होते तो लोग गाने का मिस मत कर लेंगे। बाकी तो लोग बता देंगे वीडियो फॉर्मेट में देखे के मिले तो लोग खेसारी लाल यादव और दंसा सा अरे वाले दोनों आदमी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिले लेकिन तो लोग गाने का मिस मत कर लेंगे। गाने के जरूर सुनिए लेकिन 23 जून के 7 बजे सारेगामा हम भोजपुरी के यूट्यूब चैनल पर गाना रिलीज होने वाला। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो को शेयर कर लें। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खाते